किमे ना। भाभी, के बात होगी? रोण क्यों लाग रही है? मन्ने बात बता, के बात होगी? भाई ने फिर मारी? तो? तेरी माँ ने अर सोनिया ने इतनी मारी देवेंद्र, मेरी कोई गलती भी ना थी। सारे घर का काम करके बैठी थी दो घड़ी। नू बता मेरा कसूर के है देवर? माँ अर सोनिया ने तो कति हद कर दी। उनका तो तीसरा दिन का काम हो गया। देवर, इसी जिंदगी तै बढ़िया तो मैं मर जाऊं, वो ठीक है मेरे खातिर। ना ना भाभी, इसा कदम कदे मत ठा लिए। मैं करूँ तो बात, तू रो मत ना। करेगा तू? बस का गबीन कौन बजाया? ए भाभी, माँ तो सत्संग में जा रही सै, अर तू न्यू कर, ऊपर कपड़े सूख रहे हैं, उनने तार ल्या, नी रंग उड़ जावैगा उनका धूप में। सोनिया, मैं एक बढ़िया खाट झड़काऊं हूँ, तू तार ल्या ना। मैं कित तार के लाऊं थी कपड़े, तार ल्या, आके कर लिए यो। ठीक है, तो जाऊं फिर, आराम तै कह दे, इतनी छो में क्यां तै बोलै है। ठीक सै, तो जा। रोटी खा ली तन्ने? हाँ, खा ली मैंने। ठीक सै। भाई, भाई सुरेश। आया। हाँ, क्या हो गया? अरे, क्या बात है? तू क्यों झाड़ू मारण लाग री, वा कित गई? झाड़ू मारूंगी मैं, आगे आगे देखिए तू और के के करवावैगी तेरी लुगाई। देख ले, छात पे भेजी थी कपड़े तारण खातर, इब लग नी आई सै। अर सवेरे सवेरे ये काम माथे लागेंगे मेरे तो। इब आज तो झाड़ू मरवाण लाग रही है, काल नै नू भी कहवैगी बासण धो दे मेरे। तो तन्ने करणा जरूरी है के? मुंह पे मारा और तेरे तै काम की कही है। अरे तो मैं और के करूं, मजबूरी में करणा पड़ण लाग रहा है। मजबूरी ने फांसी दे है तेरे। हुड पे दिया कर, दो उठदी कर, दो सोंदी कर। फोन तै फुर्सत मिलेगी तो ए हुड पे मारूंगी। बेरा ना किसके गेला चोंच लड़ांदी होगी छात पे, इतनी देर होगी। इसकी चोंच मैं लड़वाऊंगा, बाकी गलती इसकी कोनी। दो चार दिन में सर्विस हो जा ना तो सीधी सीधी रह है यार। और आज मैं देखूं इसने, धर इस झाड़ू ने, और आजा मेरे गेला। फेंक दे भी इसने। ठीक सै भाई, चाल। मैं बनाऊंगा आज प्रधान। तेरे तै काम के भेजा था और लाग के करण रही है तू रे? कपड़े तारण आई थी। कित सैं फिर कपड़े? ये मैंने तार के धर दिए, ये उरे बेडशीट बिछाऊं थी। या बिछाणी जरूरी थी, अर घर के और काम जरूरी थे? या छोरी झाड़ू मारे, शर्म कोनी आवै तन्ने? झाड़ू तो मैं मारूं थी जी, सोनिया तै तो मन्ने कही भी कोनी। देख ले। जबान और लड़ाण लाग रही है। हाँ। अर वा मेरी माँ घेर में काम करण जावे, शर्म कोनी आवै तन्ने? माँ कद घेर में चली? जबान मत लड़ावे। काम में हाथ चलाया कर, जितनी तेरी जबान चाले है। मन्ने इसी के गलती कर दी? अरे मेरे पे इल्जाम टेकणा छोड़ दे, समझ आ गई? मन्ने बेरा सै तू किन लक्षणां पे चाले है। फोन में लाग रही थी भाई या। ना जी। किस गेल बतलावै थी, या बता मन्ने तू। अच्छा, अच्छा, टेक इसके। किस गेल बतलावै थी? अच्छा, टेक इसके। नू ना माने या। हाँ, गलती सारी मेरी है। जिब तन्ने पाँच चार दिन में खुराक देण जा रहा हूँ ना, तू सीधी रह। भाई, या नू ना माने, इसका अच्छी से देख। अरे, के कर रही है बेशरम? क्यों मार रहा है भाभी के? अच्छा, मारण ते भी गए। लक्षण जिसे सै ना, इसका सिर फोड़ कर ने बिठा दे आराम तै। मेरी बात सुणे सुरेश, ठीक नहीं कर रहा तू। और तू है, पूरे पड़ी बिना बात भैंस सी। ओ! का हो रही म्हारा घर का? मेरी बात सुन ले, तेरे भरोसे ना पड़ी, इसका भाई और बाबू जीवैं नी बे। तो फिर इसका आड़ै के काम सै, अपने सुसराड़ क्यों जाना है? देख ले, तन्ने बड़ी मेर है इसकी, के बात है, के लागे है तेरी? इसके ऊपर तू झूठे इल्जाम लगावे है, हैं? देखिए सुरेश। अरे भाई ने भड़कावे। झूठे इल्जाम क्यां के लगा दिए? मेरी भाण झूठ बोल लगी कहीं पे? अच्छा, अरे इस अंदर की औलाद सै क्या? देख ले। तू भाई रहण दे, जिसी लाइन अब तू चल रही है ना, अच्छी अब बात नहीं तेरी। तू जा ना। मेरी टांग नीचे करके बात करया कर, समझ गया? बड्डी सै तेरे तै। फिर बड्डी है तो नू घर पड़वाओगी? के घर पड़वा दिया? सही ए तो कही सै, मैं मारूं थी झाड़ू, के गलत कह दी? ऊपर आके आड़े फोन पे लाग रही थी। फोन तो मेरे धोरे है भी कोन सोनिया। सोनिया। लाग रही थी फोन पे। सोनिया, शर्म कर ले थोड़ी बहुत। अरे तन्ने कितनी बार समझाऊं तन्ने? जा ना तू, समझ रही हूँ मैं। छोरी ने किमे नहीं कह देगा। अरे नीचे जाके काम कर ले और घेर में चली जाइए। मेरी बात सुन, भाभी के ऊपर हाथ नहीं उठाओगा, ठीक सै ना? अरे जा भाभी के चमचे, जा। देख लिया सोनिया, इससे का धरने पड़ेंगे किसे दिन दो चार, जब सूधा होगा यो। भाई, जो बात सही सै उसने सही कहूंगा और जो गलत सै उन्ने गलत कहूंगा। इसका मतलब तो हम गलत सां, एकली वा ठीक है। ओ भाभी के वकील, घणी वकालत करण नै तो रहण दे उसकी, अर जा दफा हो जा आड़े तै, नी बता दूंगी तन्नै भी आड़े। जुबान चलावै घणी। अण लक्षणां तै तो उरै पड़ी सै, समझी? क्यों पड़ी है? अपणे घरां रहण आ रही है। हाँ। फेर ब्याह पाछै घरे रह्या करी, सुसराड़ रह्या करी। क्यों? इतने दिन महीना हो लिया पड़ी नै उरै। तू खाण नै देवै है के उरै? खाण ना देवै, पर पड़ोसी के बात करै हैं, क्यां खात्तर पड़ी है, क्यां खात्तर पड़ी हो रही है? मैं अपनी मर्जी तै पड़ी हूँ। मन्नै तू एक बात बता, तू खेत में भेज्या था, घर में के लेण आया उल्टा? खेत का काम तो मैं कर आया, घर नहीं बड़ूं। 2 घंटा में खेत का काम भी कर आया तू। क्यों, घंटा काम था? रहण दे, जाणू हूं मैं तन्नै। तू चला जा मेरी आंखां आगे तै, बता दी है। जा। देख ले, कुकर वकील बण्या आवै है। इबी तो देखिए आगे आगे के रंग देखण नै मिलेंगे, नुए भड़काए जाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी घर में, अर सारा घर एक दिन अपणे खिलाफ कर देगी। आटा में के चढ़ाओगी, यो तो सही फंटिया में ले राख्या है। बेरा नी के लालच दे राख्या है। मेरे तो समझ ही कोनी आवै, लेवा देवा मिनट मिनट में मेर लेण आ जा भाभी की, भाभी का वकील बणा हांडै है। करके धर दिया सिर और पाटण। ए सोनिया, वा तो इसी बणावैगी, माड़ी तेज पत्ती की चाय बणा के ल्या दे बेबे। लाऊं सूं भाई। नू कोन्या मानै। इस छोरे की तो माँ तै ही कहणी पड़ेगी, माँ ही सीधा करेगी, अर नहीं करेगा इसनै सीधा बाबू। ठीक था ना ब्याह? ब्याह के था? 2 किलो में घट्ट ला रखा था। और मेरे तो हांडते हांडते पैर भी दुखण लागे, और खाणा कितना बढ़िया था। और देख, हाँ। अगले थोड़ा ल्या रहे थे के, मैंने को सूं दलिया ते ठोक दिया। चार चार तो गुट्ठी थी। गाड़ी नहीं देखी इतना करेटा? गाड़ी तो मैं तो लुगाइयां में थी, हाँ। मन्ने के देखी सै। 20 लाख रुपये की गाड़ी है। अरे। हाँ। हर एक अपणा देख। और सुणे, मैं तो बिचौलिया था, वो बिचौलिए नै बहका लिया मैं। और बोला, इतना ब्योंत सै, इतना, वो झूठा लिकड़्या। और मन्ने गाम राम की थोड़ी शर्म के कारण मन्ने अपनी जीभ दाब ली, ना तो मैं क्यां नै ल्याऊं इस लुक्के खानदान की नै। तेरी बेबे की इसी तिसी होगी, गरीब घर की सै, संस्कारी सै, या संस्कारी म्हारा माथा मारी दी। इब के करां, इब स्याणी जो हो गया सो हो गया। देख, क्यूकर होक्के बाजैं सैं। ये और अपनी इसी तिसी कराऊं। के हो गया? बैठ जाओ आप। वो के था? पूरा ना। अरे हीरे, छड़ावा छोड़ रखा है मेरी छाती पे एक। अरे भाई, के तेरी एकली पै है? म्हारी छाती पे मूंग कोना दलती के? हम भी तो जीवां भाई, के करां? माँ, या छोरी काम करण लाग रही और बड़मा ऊपर बैठी फोन पे बतलावै। ले, मारेगी के तू भी? क्यों? मजाक ढंग तै करया कर। मेरे जी निराश और इतने मजाक भावै है। अरे ते बेटा, फिर मेले में जाके दूसरी बदलवा के ले आऊं के? जो आगी सो आगी। ना, सारी हाण एक तो मजाक में बात ना लिया करे। छोरा का नू देख्या कर कितना पारा चढ़ रहा सै। देख लिया छोरा। ये तेरी मजाक करण गया तो मजाक होनी। तार दिया घणखरा, तो मन्ने सही समारी आज। ठीक करया। और के माँ, अर बेरा है के होया? हम उसने समारण लाग रहे थे छत पे, और ऊपर तै वो आ गया वकील उसका। ओ तेरा लाल, तूने समझा ले, नी बाबू किसे दिन गोडियां नीचे उसने लूंगा। बेटा, नू समारदा रह ना, तो उसकी अकल ठिकाणा रही जा। तो माँ समारण तो कोन देवे, वो देख ले आज कितनी सुणा के गया, और तो और मन्ने कहवे है कि तू तेरे घर कोना रहंदी, पूरा हमारा घर उजाड़न लाग रही है, मेरे भाई का घर खराब करण लाग रही है, तन्ने रोले करवा रखे हैं, तन्ने नू करवा रखा है, इतनी इतनी सुणा के गया। माँ समझा लो उसने, नी मैं तो चली जाऊंगी अपने घर। बेटी, के समझा लिया? लोगां का लगन देख के आवां सां ने, खून नू बळ ज्या सै, बकड़ बकड़। कसूती तेरी, इतना धन आया सै, मेरे तो आंख फाटी की फाटी रह गई। मेरे ब्याह में कितना दिया बाबू ने, जिद भी कोनी सी खांदी इनने, इतने बेशरम सै। ले भाई चल, ब्याह हो गया, घणे दिन हो लिए, ईब तो दे देवां छोरी ने किमे, जमाई ने किमे। इस होक्का का धुआं मेरा प्राण काढ़ दे। नंगड़ है, नंगड़ सही है, नंगड़ है। और मन्ने के बेरा था। बोला कितनी सै, तर तर, टिकणे कोन दे, अधर ठारी जा जमा। ए माँ बेरा ना, इस मनहूस घड़ी में इस गेला ब्याह करा था, टूम भी कोनी दी एक भी। नणद टूम के, तू टूमां का के जिक्रा करे सै बावली? छह आई सै गुट्ठी। देख। आधी आधी तोले की। मेरी बुआ का नाश जा रहा सारा। छोरा की चैन है। 20 लाख की गाड़ी दी है करेटा। ले। मैं किसकी गाड़ी ले आऊं? आड़े तो एक साइकिल भी कोनी दी। फिर बाबू गाड़ी गाड़ी क्यों, सामान भी तो दिया होगा। सब किमे दिया। सारा दिया, टोटली सुई तै ले और फाली तई। और कपड़े माँ, कपड़े किसे? कपड़े हाँ तो छोड़ दे जिक्रा, बावली, 5-5 हजार के सूट थे। हाँ। 2,500-2,500 हजार के, 3-3 हजार के। ये बात कर करके ने मेरा भीतरला फूक्या जावै था। अरे म्हारा के बरता कोनी, आज तो मेरे भी घणी लाग रही सै, बळ गया भीतर एडी चोटी तई। मैं क्यों ना गया बरात में? इसे वजह तै ना गया। मन्ने बेरा है जिसी मेरी जाके नोड़ा बेइज्जती होगी। बहुत ठाडी रिश्तेदारी थी कि भाई, बहुत ठाडी। ईर्ष्या की करवा बन्नो। 500 माणस तो बरात, बरात भीतर टेसुए बांधी होगी माँ। उन्हें कह दे, चा की घूंट बना लेगी। चा की। मैं क्या कहूँ माँ, तुम बतला। अरे नहीं, उठा तो दिए गोडियां नीचे दो चार और। ठीक सै। अरे काम करने की जरूरत ना है छोरी। ये छोरी ने कहा कर, काम का हाथ नहीं लावेगी कती। मन्ने तो कह राखी सै, आई ने उसे दिन सजा दी थी मैं, कोई जरूरत कोनी सै बांदी बन के रहण की, इसने पड़ जाएगा ढाला फिर। और न्यू कह है, बोला लेबर चौथे दिन आके खड़ी हो जाए, वो तेरा लाडला पूत। हाँ, हाँ, उसने भी देख लूंगी मैं, उसका घणी। भीतरे है, बुला ले उन्हें। राजे। समझा दे रे उसने। ए छोरा, बाहर निकल के आ तू। हाँ माँ। बोला सा गुरगुल्ली में तै। सिगर घणा बढ़ रहा है। इसे ने तो हाथ लगा रखे है, इसे का। जब सुधरेगा, न मेरा पट्टा। ये चेप दे, बरोबर का हो रहा है, जब किमे सोच गया ना तो मुश्किल हो जाएगी। कितने ना मरता। ना मारा मुरी की तरह ना थी बालक। क्यों रोला घाल रखे है? अच्छा, रोला भी हमें घाला सां, के सुनण लाग रही सूं मैं? नू बता, भाभी का मारण लाग रहे थे दोनों मिलके। अच्छी बात सही है। तो जीता मार दी के वा। अरे बहू तो ये कुटती पिटती रहा करे, पां की जूती होया करे बहू तो मेरे यार। इसने क्या छोरी घर में बैठा रखी सै? अनु का कुटती पिटती रहे, थारी छोरी को पिटा तो। म्हारी छोरी का हाथ लगा दे। बड़ा ज्ञान देने लग गया। ठीक करया। माँ। तू बोलने लाग रहा। उसने सिर पे बैठा रहे थम, मेरा मार लियो और भाभी का मार लियो, बस थारा इतना बस चल रहा है। और तमने कहना दे रखा था, ब्याह में ठाड करेगी म्हारी छोरी, तेरे जोड़ बच्चा होगी, जोड़ अपने घर आओगी, अपने बाप के घर आवे, किसे को और का ना जाके बढ़ती, ठीक सै? तो महीना महीने पड़ी रहे, अच्छी बात थोड़ी ही है। मैं इनको तो फालतू नहीं। यार, बाकी कर जबान काट लेगी जीभ ने। उल्टा बोल रहा है, शर्म आओ हमें ना तो तू मेरी औलाद सै। अरे, एक तो छोरा रहा, एक तू। दोनों में कितना फर्क रहा, तेरा से गयो। के मेरा कड़े चून का बदले लिए ओड़ा सै निर्भाग। चल जा उरे तै, काला मुंह वाला। सत्यानाशी, बोल देख ले इसके। बेशरम सै असल में। मेरा ना यो इसका आ जाएगी ना, यो भाभी कितनी मेर ले सै ना, यो खुद का तो लुगाई का चमचा बनाएगा, उसका हांडा का आगे मैल ठंडा। थारी होनी है। क्या ना ब्याह कोनी, रंडुआ रखूं मेरा साला ने, ले लेगा बन्नो आज। मेरा हाथ में है। भाभी रही। इसने तो मैं कंट्रोल कर दूंगी बेटा, देखता जाइए, पकड़ के चुटली घुमा दूंगी, मिनट एक लागेगी। इसने देखे के है मेरा रूप है। राजी हूँ, इतना राजी सूं। और अपना ले पागी ना, जी कसर ना कर लिया करूँ। सही काम कर दिया था सोनिया ने, बैठा दे सर में ईंट, मर जा पेंडा छुटा मेरा। अरे म्हारे टाइम में फिर तो सिर के ठा ली थी। और यो आ गया बीच में। पूरे हैं मिठाई से पाछे तक। तू अच्छी तरिया जाने है, देख म्हारे टाइम में ठीक सै। अरे एक दो लगन और आ जाना है, मतलब कोई इसका कमी ना कर दे। देवर जेठा पर न्यू कुटा करती, देवर जेठा पर तो न्यू कुटा करती है, देखे फाल नहीं पड़ा करती, बोला नहीं करती बहू, हैं? अरे यो देख क्यों कर के तेरे ला भाई ओ बडना, इतनी मार के जाया करदा, अर थारा आगे जिक्रा काढ्या करदी के, अक थारी माँ आगे बताया करदी मैं। सही बात है। देख कोनी सांस पाड़्या करदी, के बात होगी? आज से बसा देवर जेठ मारेंगे तो भाई, कसूर सिर मारेंगे। यो तो सिर पर बिठाण हो रहा है। लत्ता ओढ़ लेने को उसका तार के ना, कटारा नहीं बेटा टंटा एक पास है। रहना तो टंटा इससे घर में है फिर भी। इससे घर में खावा है, म्हारे ऊपर गडरावा है, मैं इसने जायदाद तै बेदखल कर दूंगा, डीड आ जाएंगे इसने बेरा मेरा कोनी खेती के ना ठहरी सै, और कित जागी भी लिकड़ के जागी। भाई, कंट्रोल कर ले इसने। देखिए इसने क्यूकर बैठी है उरे नीचे। महारानी, थारा खाट पीढ़ी कोनी के? और किसने बैठ के रोवै सै आड़ै? माँ, वो खाट पे बैठ जाऊं तो तम नू कह दो, किसी महारानी सी खाट पे बैठी है, ज्यादा नीचे बैठ गई। के बात है? तेरी माँ रांड मर गई, और क्या तेरी सासू रांड मर गई? न्यू तो बता दे मन्ने एक बार। माँ, नू किस तरह बोलो, ऊपर बैठ जाऊंगी मैं। जाओ। हाँ। जा, अर वा रसोई तितर बितर हो रही है, उसने कौन साफ करेगा? महारानी विक्टोरिया बन के आड़े बैठ गई तू, हैं? जमा, जमा, बेकार हो रही सै, जमा, हैं? और देख, और देख, इसका और देख, ये मुंह को नहीं माने। बोल। सांस पड़ेगी। मेरी गलती हो गई। सांस ना पड़े, घेटी में गूठा दे दूंगी, लोग सुने। हाँ, जब बाहरले पड़ोसियां ने सुन गया ना, तो सच्ची में बेरा कर जाओगी ना। क्या करा है? आया मजा? आया के मजा? आया के मजा? आया के मजा? क्यों बोल रही है? क्यों बोल रही है? जमाए लाडा में चढ़ रही है, जमाए। छोड़, छोड़, मन्ने छोड़। अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? ये बोल। आया मजा? आख्या में का जी काढ़ लूंगी। जब बोली है तो। सुन गई? अरे टेसुए ना भावे, जाकर रसोई में खड़ी होकर ना काम कर ले। चल, कड़ा उठेगी, कड़ा उठेगी। पड़े रहो रे, सीढ़ी जा। हराड़े है ना, खड़ा खोद के और दाबू ना धरती में। अरे भूखे घर की, कि मैं भी को लेके आई। और देख माँ इसके तो, पिट्टी अच्छी लग है। पड़ रहने दे। चल, चल। रो ले तेरे कर्मां ने, हाँ। क्यों भाभी, नू क्यों डर रही है? ना देवर, किमे ना। भाभी, के बात होगी, रोण क्यों लाग रही है? मन्ने बात बता, के बात होगी? भाई ने फिर मारी? तो? तेरी माँ ने अर सोनिया ने इतनी मारी देवर, मेरी कोई गलती भी ना थी। सारे घर का काम करके बैठी थी दो घड़ी। नू बता मेरा कसूर के है देवर? माँ ने अर सोनिया ने तो कति हद कर दी। उनका तो तीसरे दिन का काम हो गया। देवर, इसी जिंदगी तै बढ़िया तो मैं मर जाऊं, वो ठीक है मेरे खातिर। ना ना भाभी, इसा कदम कदे मत ठा लिए। मैं करूँ उन तै बात, तू रो मत ने। करेगा तू? भैंस के आगे बीन कोन बजाया करे, उनके कदे अक्कल ना आवे। ना भाभी। उनने धन चाहिए बस, माणसां तै मतलब कोनी, सिर्फ रुपयां तै मतलब है। तू है ना, आराम कर ले, मैं करूँ उन तै बात, ठीक सै? रो मत ना। माँ। हाँ बेटा। नू जी करे है, ये तो कह तो सुसरा मेरा मार लूं और कह उसका बिठा दूं। भाई डट जा ना। हाँ माँ। तन्ने कति शर्म नहीं आई भाभी के मारते? ना बेटा, जमा ए कोनी शर्म आई। के बात है, तू के तोप बन के आया सै उरे? बैठ उरे एक बार। आजा। के बैठूं, थारे गैल बैठण में तो मन्ने शर्म आण लागी। क्यां की शर्म आवे भाई? इब तन्ने म्हारे में शर्म भी आवे, थोड़े दिन में बांस भी आण लागेगी। फिर के बात है? चटा रखा हो ना तेरे ती? गोबर खाण आया है, फिर चला जा उड़े। माँ बेचारी रोण लाग रही थी, एक बार नू हाथ लगाया था, कांप के पड़ी। इतनी मारया करी, डांगर थोड़ी सै वा। डांगरां तै भी भूंडी सै, आगी समझ में? अर घणा चौधरी मत बने। थमने उससे प्रॉब्लम के है, नू तो बता दो। इसने बता दे ना प्रॉब्लम। अरे मारे तो मारे ना दे उसने, वा जिनती क्या ना पावे, हैं? घणा बीचों मत बोल्या कर, घणा गऊ मत चाले। के सुंघा रखा है ना तेरे ती? बैठ, बैठ। के बन रहा है इसा? माँ, हैं? मेरा के बोलिए? मेरा मार ले, उसके मारने की क्या जरूरत है? ओहो। मेरा मार ले। तेरे मारे पाछे तू सुधर जाएगा, ज्यूकर वा ना सुधरती, नू तू भी ना सुधरे, तू भी स्टील का है। सारा काम करण लाग रही बेचारी घर का, आगा तागा करण लाग रही। काम ना करेगी तो क्या करेगी? म्हारे सिर के ऊपर नाचेगी के वा, खोड़िया करेगी? काम तो करना ही पड़ेगा। हैं? नू ही ब्याह के ल्याया था भाई। पर नू भी ना ब्याह के ल्या, अक आके बिरान माटी करेगी आड़े सारयां की। भाई, मन्ने तो इसा कुछ दिख्या कोनी। इसी के बिरान माटी कर दी भाई? सूली पे टांग रख्या सारा कुणबा, और भी किमे किमे रह रही सै। इस तै घणी के करेगी? जमा नंगड़ घर तै आगी, किमे ल्याई ना ल्यूई, हैं? के इज्जत रह रही है? इसके घर के किते शान बनी है, बनवारी के छोरे का ब्याह दो, 20 किल्ले आवे हैं, मकान अच्छा रहा, कोठी रही, प्लाट, जमीन जायदाद, प्रॉपर्टी का काम करने लाग रहा। अरे, किमे इके बाप ने तो सोची होती, मैं तो चलो शर्मा में डूब गया, लेकिन अरे कम से कम पाछे दे दे उस टाइम पर ही थे। फोन भी नहीं करता कदे, इतना लिच्चड़ आदमी सै। वो दिन हो रहा सै, नंगा बुच्चा सब तै ऊंचा। बोले भी इतनी सै, न्यू भी कोनी कि मैं ल्याई कोनी तो चुपचाप तो रहूं। ए माँ, किसी का लिया तो किसी का भरया करे, नू बताओ। अरे या बात थमने नू देखनी थी कि भाई अगला घर का ब्योंत किसा सै, बस, या चीज थमने देखी कोनी के? अरे तो समाज में देखण तै पहली वो छोरी ने जामण की सोचे 20 बारी। अब जामूं सूं तो इसने देना भी पड़ेगा कि नहीं? बता माँ, कुणबे में सब तै घणी जमीन सै अपने, और सब तै नंगड़ हाँ। हाँ भाई, नंगड़ क्यों हाँ आपां? किसी के ले दे तै घर थोड़ी भरे है। और अगला ने बेटी दे दी, सब कुछ दे दिया, अरे कन्यादान कर दिया, और के चाहिए थमने? देख ले बाबू, तेरा बेटा ज्ञान ऋषि मुनियां धोरै रहे है। घणा ज्ञानचंद मत बने, ठीक सै? जितना उनने ब्याह में खर्चा कर रखा है ना, उससे फालतू की तो तेरे बाप ने टूम चढ़ा रखी सै। वो ज्ञान तो कोनी अगले ने। चार छींदरे ल्या कर डांड बड़गी। बाबू, वे टूम भी तो अपने घर में वापिस आई होंगी, नू तो वा के अपने गैल लेगी है। अरे तो गैल ना लेगी तो क्या हो गया, लेकिन उन्हें सोचना तो चाहिए कम से कम उसके बाप ने, के करण लाग रहा हूँ, किसकी गेल्या रिश्ता होण लाग रहा है। अरे किते तो कत्तिए तो कोरा कलर डूब गया हो तो। इब नू बता, उसने परेशान करया तै, मारया तै, थमने के मिल जाएगा? सब कुछ मिल जाएगा, म्हारे कालजे ने सुकून मिलेगा। अरे तू क्या खातर उसकी मेर कटाया करे इतनी? बाबू, यो सब मेरे तै ना देख्या जावे। ना देख्या जावे, ब्याह की तेरी हाँ भर दूं किते, तू ब्याह ने नाटन लाग रहा, क्या खातर नाटे है भाई? जब बाबू उस गैल भी थम ना घणा जी लाग रहा है कि तेरा उसकी गेल्या? हाँ, बात तो यह है बाबू। के बोलण लाग रहा है भाई? मेरी माँ बराबर है। आवाज नीचे करके बोल, तेरे तै बड्डे बैठे हैं सारे, छोटा ना कोई भी। तो यो इसा इल्जाम लगाण लाग रे, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। तो फिर इल्जाम सै, तन्ने पूरे घर में साबते में तन्ने वा एक कांड थी दिखे है, तन्ने हम सारे माणस कोना दिखते के? वो अपनी बाहण कोना दिखती तन्ने, मैं कोना दिखता, अपनी माँ ना दिखती, अपना भाई ना दिखता? बाबू, गलत तो गलत हो है। गलत तो गलत हो, तू बताओगा मन्ने गलत अर सही है। मार ने। मार रखे माँ। मार। माँ। बाबू, न्यू मारे तो के मिलेगा थमने? मार, मार, मार। ले, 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 आज। मर गए, मर गए। इसा देखे ना, घणी मेर आवै तन्ने, घणी मेर आवै उसकी, घणी मेर आवै तन्ने उसकी। जान तै मार दूंगा, घणा बोल रहा था, अपनी जायदाद तै बेदखल कर दूंगा, एक फूटी कौड़ी नहीं दूंगा, घर तै तार दूंगा। तीसरा दिन ले लड़ा दे सा क्या ना? बेरा पड़ जाएगा। मारी, दाऊ मारी। लकड़ जगाड़ तै। खड़ा हो ले, बड़े तक भाज ले रे तै। चले आजा, मुसलमान है। उफ। खेला पड़ जाएगी जक, इब कोनी होगा। ओहो। शर्म नहीं आती? मखा ले कोई बात ना ले, जवान बालक पे हाथ नहीं ठाया करे। माँ। हाँ। बाबू देख लिया, यो ना माने, इतने यो रहेगा, इतने किम्मे ना होवे। काट दे रांद किते, भेज दे इसने। सत्यानाशी ने। तो इसकी तड़कै ए बात करूँ मैं कंपनी में। तड़का किसकी माँ का? इबे फोन कर ले। कोई मेरी माँ का लोग लागे के, जो इबे नौकरी दे दे खड़े पैर इसने। बना ले ना फिर, इतना शौक चढ़ रहा है तो। डट जा, तने बेरा तो कोन्या ना। अगला जावे कितना फार्म भरे, कितना अप्लाई करे, जब जाके नौकरी लाग्या करे, पर लेकिन ना, इसका तो जी लाग रहा ना इस घर में। खाण ने मिल जाए फ्री में बाप के होटल में, हैं, बतलाण ने इसकी गेला गटर गटर करण ने वा भाभी री इसकी, इन्हें शर्म कोन्या आंती। कम से कम न्यू तो देखे लोग ले हंसते, कम से कम कुछ तो डरो रे। कोई बात कोनी, इसका 2 दिन में मन ही तबीज बांध देना। तो बांध दे बेटा, बाट ना देखा है, ना न्यू सोच ले, ढूंढ का नाश हो जाएगा। यो उसका चमचा बण्या बिना रह कोनी। जिस दिन चमचागिरी करा सै यो उसकी। जिस दिन तै निर्भागी इस घर में बड़ी है ना, उस दिन तै मेरे घर भाभी, भाभी, भाभी। अरे जामण वाली ने भूल गया, 9 महीने पेट में रख्या, इसका गू मूत करया, उसने भूल गया आज यो। फोन तो सब तै पहले सी दौड़ जागा। अब भाभी ठीक सै, भाभी रोटी खाई, भाभी पानी पिया। देखूं सूं मैं, वा एकली सै, सोनिया नीचे। हाँ, न्यू हाथ लगा दे, पाड़ के खा जाएगी दोनों ने। अरे, के सवा नुए फाफर री सै, घणा ब्योंत ना सै छोरी का, वो थोथा जणार बाजा घणा। इतनी आसंग ना छोरी के ऊपर आंख भी घाल दे, हाथ लाना बहुत दूर की बात है, ठीक सै? ठीक सै। इसका कदे इतना भी शौक कोन्या, कदे चाय पीनी सै के? हाँ, चाय बना ले माँ। दो घूंट पी ले। इतना शौक कोन्या छोरे का, निर्भाग का, बाप की खातर कम से कम लायक हो, काई भर दे रहे। आ जाएगा सीधा, खा जाएगा, चला जाएगा। बेरा है ना भाई। और तो और बाबू, कल बटेऊ धोरै और फोन कर दिया, न्यू ल्या अक सोनिया ने ले जाओ। उसका मेरे धोरै, बोले के बात होगी? मखा जी किमे कोन्या, बोले राज का फोन आया था, अक सोनिया ने ले जाओ। यो घणा जज लाग रहा है, मेरी छोरी है, जब ती चाहोगे अपने बाप के घर में रहेगी। इसने कह दिए, बता दिए, जो छोरी बाबत के मैं बोल्या ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर। तो कह दी बटेऊ तै ही, मखा इतना मेरा बाबू और मैं फोन नहीं करा ने, आ नहीं जागा, म्हारी छोरी कई दिन रहो। हाँ, ठीक बात सै। वो तो पड़ा फौज में, छोरी एकली उड़ै के करेगी? सही बात सै भाई। अर देख, इसका बाप कदे आके झांकता हो, कदे संभालता हो, कदे फोन करता हो, कदे बूझता हो। बेरा है, जाओगा छोरी किमे दे के आना पड़ेगा। खर्चा लग गया है ना छोरी आण जाण में। नंगड़ किते का। अरे काम तो के भाई, बस घर में कलेश सा चाल रहा है, समझ में ना आ रही, करूँ तो के करूँ। किस गेल बतलाओ बाबूजी? बाद में बात करूँगा। ना बतला ले। कुछ ना, बस यार दोस्त तै बात कर रहा था। बतेरे दिन बतला लिया इन यार दोस्तां तै, अपना काम पकड़ ले। के काम मतलब? कंपनी में बात कर ली मन्नै तेरी गुड़गांव। मेरे तै बिना बूझी? कितना बड्डा हो रहा है, जो तेरे तै बूझ के करूँगा सब किमे। तो छोटा हूँ, इसका मतलब न्यू थोड़ी है, तुम कितना बगा दो घर में, उतना चला जाऊंगा। ढंग की जगह नौकरी लगवाई है, 27,000 रुपये सैलरी स्टार्टिंग में, कोई ना दे तेरे बरगे ने, जिन्ने कदे धेला भी नहीं देखा हो। तो के बेरा उत का माहौल के सै? किमे माहौल कोनी, मेरा गेला का है कि उसके धोरै रहना है, आपे करवावेगा वो। ठीक सै तो। ठीक सै नहीं, सांझ वाली ट्रेन तै अर लिकड़ जाइए। तो खड़ी के तो तड़के ही ज्वाइनिंग सै, आगी समझ में? तो मन्नै तो ना किमे कपड़ा लिया ना बैग कुछ भी, के न्यू चला जाऊं? कपड़े कोन लेने, धरे हैं एक दो जोड़ी, वे ले जाइए, और ड्रेस अगले खुद देंगे। भाई ड्रेस, कोई सिक्योरिटी गार्ड की नौकरी तो नहीं है। अरे भाई ड्यूटी कै घंटा की है? मन्ने ना बेरा ये चीज, पर तेरे तै न्यू कह दी ने, अगर तन्ने जाना है तो जाना है सिर्फ, ज्यादा सवाल जवाब मत करे। भाई, अन चीजां की नॉलेज तो होनी जरूरी हो ना कि ड्यूटी कै घंटा की है, कितने बजे आना है, कितने बजे जाना है। तन्ने गलत जगह भेजूंगा, बुरा लागे है के तू मन्ने? भाई, यो दोफर का ढंग देख्या तो तम मेरा फायदा भी के चाहो हो। ठीक सै, होगी वा गलती माँ पे भी, मेरे पे भी, पर तू न्यू है, नौकरी कर लेगा ना तो ठीक सै, घर में एक के जना बहुत सै, खेत क्यार का मैं आप करा लूँ बाबू गेल्या, तू भी बिरान होवे। भाई, पर मेरे जाए पाछे है ना, भाभी को बस, पूरे चुप। जितना कहा है वो कर ले, जाके तेरी तैयारी कर ले, जो दो चार जोड़ी गाबे घालने हैं तने। ठीक सै भाई। उसने बताओ, कै घंटे की नौकरी सै, के तनख्वाह है, एक एक में नहीं खड़ा करके धर दिया। ये देखूंगा किसा बीच में चौधरी बनेगा। के बात, तबीयत खराब हो रही है? ना, ठीक हूँ। ना, किमे लागे है, दवाई दुई दवा ल्याऊं? इसी बात करो, पागल हो रहे हो के तम? घर का काम कर लिया सारा, और के बाकी बच गया? अच्छा, डांगरा कौन करके आवैगा? डांगरा का इब्बे टेम हो लिया के? मैं काम करूँ तो मन्ने बेरा है, किस टेम करया करें डांगरा का। हमने तो ज्ञान ही कोनी इस चीज का। ठीक सै, ना मैं आप तै बोल दी, ना आप मेरे तै फालतू बोलो। यो घमंड भी मन्ने दिखावै है, अक आप तै कोन्या बोल रही, नीची आवाज में कोन बोल सकै? अक लाग गए 2-3 दिन हो गए ज्यां तै। मैं पूछण लाग रहा हूँ। तो किसी बात कर रहे हो थम? के जवाब दूं बताओ इन बातां का? हाँ। क्या हो गया बेटा? लड़ाई कर, पूछ ले माँ इसतै। जबान लड़ान लाग रही थी इब्बे मेरे गेल्या। अच्छा। हाँ, आराम तै बैठ जा। बेटा। आराम तै बैठ जा। बैठ जा। हाँ। के बात है? बात किमे कोनी, माँ तेरे के लाड करे। मुंह दाब इसका, मुंह दाब इसका। अरे, के कर रहे हो? क्या हो गया? बाबू। वो, प्रिया, हो गया काम? ठीक सै, कट्या कलेश। मैं भी न्यू सोच रहा था, बेरा ना कद मुक्ति मिलेगी इस निरभाग तै। ठीक काट्या रोग। क्या बात है। सही पैंडा छुट्या बाबू। न्याल हो गए जम्मा। अर मेरी बात सुन बाबू, दे राख्या है दाग, नहर में टपा आवांगे। क्यों गोसे बर्बाद करे? ठीक सै। के जवाब देंगे, कुकर मरगी, राज नू ए ना भेज्या मन्ने। अरे तो फिर राज ने के बेरा सै, राज के कोड पावैगा, उस ताण तै पहले सांझ हो ली गेर के। अरे उस ताण का तो जुगाड़ ए कोनी, उसका उड़े राख लेंगे उन्हें, इसी जगह फंसा दिया वो भी। ठीक है। नू कहण जोगे हाँ, भाजगी राज गेल्या। सही करे। ये बात है, वो भी घणा बोल्या करता। हाँ, हाँ। उसने बाबू। आ गया। ए, बहू। क्या हो गया बेटी? ए, प्रिया। प्रिया बेटा, बोल एक बार। अरे, अरे, क्या हो गया म्हारी बहू? भाई, भाई। अरे, बाबू, क्या हो गया? अरे बेटा, तेरी भाभी ने कह दे, उठ जाएगी ना मेरा जी। अरे, मेरा जी फिकर कर रहे। भाभी। ए बेटी, ए बेटी। क्या हो गया भाई, भाभी का? ना, ना, म्हारी गेल अच्छी बतलावै थी बेटा, बात करती करती ढह पड़ी। बोलती कोनी बेटी, बोल एक बार मेरे बाबू के बोलिए। अरे बोल, तेरी भाभी तेरे तै बोल लेता, एक बार बोल के सुना दे रे। हमने कुछ नहीं कर दिया है। अरे रे। आई रे। अरे, ऐसी बात करे। अरे, ऐसा बोल रहा, की गलत बात बोल रहा? अरे, मेरा धोळा मुंह की बहू थी। भाई, मैं तेरे दोस्त के धोरै फोन करया था और उन्होंने बोल्या, तेरे भाई ने तो कोई बात ना करी, तन्ने मेरे तै इतना बड़ा झूठ क्यों बोल लिया? हैं? अरे, उसने छोड़ दो। अरे, इसने संभालो रे। अरे, क्या हो गया? ए, बहू खड़ी हो। हमने कुछ करया इसका? अरे, बिल्कुल मत उसी मेरे छोरे की घरआली तेरे। अरे, स्याणा न्यू ना करे। भाभी खड़ी हो। राज, कोनी खड़ी हो बेटा, या तो कोनी है। अरे, हमने पैरी होगी, तो माटी में माटी रलानी पड़ेगी। हमने करया है। अरे, सत्यानाशी, ठीक है भाई, कुछ ना करे। अरे, हम झूठ बोलने लग रहे हो। अरे, निर्भाग। अरे, हम क्यों मारा करे? तुम सारे म्हारे बालक हो रहे, कोई अपने बालक ने मारा करेंगे रे। भाभी बिल्कुल सही थी। अरे, या बात म्हारे समझ में कोनी आती, ठीक ठाक थी, बतलावै थी, एकदम बैठी ढह पड़ी रे, उठी कोनी रे, बोली कोनी रे, खड़ी हो ले मेरी बेटी। भाभी। अरे किमे कोनी आ, माटी हो रही करे। अरे, दिन दहाड़े लूट लिया राम तन्ने मैं। जमा सही सै। अर जनां ने सारे जाणे हैं। अच्छी उसके जमीन सै, ठीक सै ना? बढ़िया तो सुथरी तगड़ी रिश्तेदारी है। मैं इनको सुधन तक घर भर जाएगा। और बात बातां में मन्ने बिचौलिए के हाथां उसके कानां बात घाल दी है। के? गाड़ी देगा। गाड़ी भी, बात भी कौन सी करी सै? कदे छोटी मोटी की कर ली हो ना। छोटी मोटी कोन्या करी। वाए गाड़ी ली है, कति क्रेटा का नाम लिया है। हैं? हाँ। और धोली कति बुगला केसी। सही सै। हाँ, जमा एक नंबर की तगड़ी रिश्तेदारी है। बात सारी खोल ली है। खोलना की है? न्याल हो जावे जमा। लगन पर तू बता दिए। गंगा में जो बो देंगे। लगन पे तू बता दिए भाई, के लेणा है, कितनी बताऊं, नहीं बा, मन्ने इस बात का खोल करया नहीं है। सुन, लगन पे तो है ना, मान की कहेंगे ना, छोड़णे की तो 100-100 की करवाऊंगी, और बड़णे की करवाऊंगी 500-500 की। ठीक सै, ज्यूकर तू कहेगी ना, मैं न्यू कह दूंगा, सारी बात मानण ने तैयार सै वो। न्यू बोल्या जी, हमने तो सिर्फ रिश्ता रिश्ता करना है, बाकी जो आप डिमांड करोगे, जो चीज आपने चाहिए है, वा चीज आप म्हारे ती लिखकर कागज के ऊपर फर्रा पकड़ा दियो, एक एक चीज आपके धोरे पहुंचा देंगे। सही सै। के दिक्कत सै, वा वा हो जाएगी। 500-500 की मान करके जांगे जी। हाँ, और न्यू के थे वह, भूखे नंगड़ पड़े थे। और 5 रुपया का भी सीर कोन था। कोई लोकल चीज नहीं, सारी की सारी कंपनी की। बता फिर। हाँ। किसे का भी ना रही कंपनी की तो। बहुत घणा मोटा ब्योंत सै ना। दुनिया भर का धंधा करे है, फाइनेंस का, दुनिया तै ब्याज पर पैसे दे रहे हैं, दुनिया भर। निरे तो प्लाट सैं अगले के। अच्छा। हाँ। बाबू। हाँ भाई। चीज की तैयारी कर रहे हो? बैठ जा भाई। आज तेरा भाई सुरेश, इब यो न्यू थोड़ी राखणा भाई सारी उम्र। देखे, ब्याह तो इसका करणा ही पड़ेगा। इब छोरा जवान बालक सै, खराब हो जाएगा बालक न्यू तै, दिमाग खराब हो जाएगा, के बेरा के दिमाग में बात आवण लाग जाएंगी, दुनिया बहका देगी इसने, कम हो कह कह के छोरे का दिमाग खराब कर देगी। ब्याह? हम सुरेश का? तो? और मेरा? सुरेश का ए करूंगा पहले, तेरे ते पहले, हाँ? दिमाग देख। बाबू, पैड़ी के ज्यू करी थी, आगली के भी न्यू करेगा के? अरे हमने के कर दी? सुन, सुन। के कहण लाग रहा है? जबान संभाल के बोल, लगाम लगा ले इसका। के बोले है जबान में तै? माँ, बाबू, थम सोच भी रहे, थम के कर रहे हो? के कर रहे सां? इब तेरी माँ ने के करया, तन्ने दिखी नहीं? तेरे एक और आओगा इब का, और मेरे हाथ का आओगा, और मेरे हाथ का तन्ने बेरा, बहुत भारे हाथ सै मेरा, जाड़ा ना ला दूंगा। तू आया क्यां खातर? निकल जा। लाग रहा। सत्यानाशी। चले जा ना, जाड़ पाटेंगे। आला रोपण खातर आया सै। सुथरा काम में तो जिद्दे टैंग मार दे सै। भांजी मारने काला मुंह वाला। घर के तैयार बैठे हैं ना असल में। बता हमने के करया सै? बता देखिए, नाक मारे बीच में। सोण सामण इतना सुथरा काम होण लाग रहा। और देखे, सुरेश का करके और इसकी भी कितना रांद काटूंगा मैं, और मैं इन दोनों ने न्यारे न्यारे करूंगा, इन्हें कितना और न्यारा पटकूंगा, ना यो फेर न्यू ताक झांक करेगा। बात तो ठीक कह सै, जितनी तावळ हो सके ना, उतनी तावळ करिए ना, यो हाथे बाथे नहीं रहेगा फिर। ठीक सै, वार मैं कोन्या लाऊं, सारी चीजां हम वार लाया भी ना करते। ठीक सै। हाँ बेटा। आ जा। क्यों रोंदा जाओ था? भाई, तन्ने बेरा है, इसकी वही बात है। यो असल में भाई ज्ञानी ध्यानी हो रहा है आजकल। आजकल यो म्हारे चक्षु खोलण के चक्करां में है, म्हारी आंखां में दवाई घाले है। अक देख लो, के गलत करया, के ठीक करया, इसा ज्ञानी देखा ना, दिए तेरी माँ ने उसके तीन चार बढ़िया आले। बेरा सै के कह सै? के? उसको गेल के करया सै? और सुरेश का ब्याह तो और तेरा बाबू का मेंढा रचा दिया के, शर्म कोनी आंदी इस नोट बड़न? माँ, बाबू, थम ब्याह तो करण लाग गे, अर जब पहलड़ी के बारे में बेरा पाट गया तै? न्यू कुकर बेरा पट जाएगा भाई? अरे हम तीन माणसां तै न्यारा, चौथा माणस ने बेरा ही कोन्या मेरा। उनती तो मैंने न्यू कह राखी है कि बीमार रहा करती, उसने तो हम झेल रहे थे। भगवान की दया तै हमने वा जितने दिन जी, हमने तो उसकी सेवा सेवा करी है। चलो भाई, गई माटी में माटी रलगी, परमात्मा उसकी आत्मा ने शांति दे। इससे फालतू मन्ने किमे कही ना भाई। सही कही ना। जमा सही रोग काट दिया बाबू, नहीं तो लेने के देने पड़ जा, जब बेरा पाट जा तो। बस इसकी है ना जबान काबू में राख लियो थोड़ी सी। इसका तो सै ना बोलते ही के साथ है और दो आओगे इसकी चोंच तले ने, तो इसकी खोलड़े कोन द्या मुंह। तो इसकी मानने कौन सै? असल में तो इसने बेरा सै, यो किसे के आगे फाल नहीं पाड़े, इसने न्यू बेरा है, घर ते इसका पत्ता काट देगा बाबू। और जब मन्ने पत्ता काट दिया बाहर, इसकी खातर कोई छात नहीं सै, ढूंढ नहीं सै, कोई का हाथ पकड़ने ने तैयार नहीं सै। कौन राखे बाबू इसने? और जब कोई बोल लेगा किसे के आगे, इसने जे किमे कह भी दी, और तो इसकी मानने का कौन? दुनिया गाम राम मन्ने जाणे सै। सही कह बाबू। अरे माँ, मैं न्यू कहूँ था, सोनिया धोरे फोन कर दिया था कि आ जाएगी वा भी। अरे, उसके तो याद ए कोनी रही। क्यां नहीं याद रही थी बाबू? कोई बात ना, कोई बात ना, इब कर देंगे, घणी दूर सै यार, लवे तो सै यार, फोन कर देंगे, घंटे भीतर आ लेगी। ना माँ, तो दे, ले मिला के दे दे फोन। फूट कोन गया उस दिन मेरा फोन? अरे राम रे। भाई, तू भी एक अपना नया फोन ले ले, फोन बिना काम कोना चले, तेरा भी काम धाम इसा है भाई, फोन के ऊपर चाली जा है। ले आऊंगा बाबू फोन तो मैं। उस पर निगरानी ना हो। राख राखी निगरानी, समार दिया करो फस दे, बोले जब बे। इतना सोचने की जरूरत ना है ना, जब मैंने कह दी किसी के आगे ना बता और बताओगा तो उसकी कौन मानने सै? ठीक है। नंगड़, सबने बेरा जिसी जात सै। सही सै। कोई किसे कर ले। इसी टेंशन ना। काम के कर लूं, मैं तो चाह चढ़ा राखी थी, पूछण आया था, देख्या तो बाबूजी मुंह सुजाए जाओ था। भाई, सुजाए मेरा मुंह सुजाण का ऐसा है। इसका तो इसका उतरया भी सै मुंह। और मेरी चाल ही कट जाएगी थारी बात। सुजा सा जा भाई। बना के ना मैं। जा, लिया। अरे दो घूंट लिया ये। सवेरे तो इसे भाई थी। अरे एक बात बताऊं, इन्हें आगे बता दिए, कुछ भी कह भी देगा ना, अर तै हम न्यू कह देंगे, हमने तो सुरेश सुरेश के ब्याह की चिंता थी, इसके ब्याह की चिंता ना थी, इसके तो या थी, है ना? ज्यादा झूठ बोलता हांडे है, म्हारी बदनामी करता हांडे है। ठीक का सै। न्यू कह देंगे। या बात तो तन्ने बहुत सुथरी सोची सै। कड़े तै ल्याओ सै इतना दिमाग, मैं न्यू कहूं सूं दिमाग की तो पुड़िया सी खोल दे सै। भागवान, तेरी गेल्या रह रह के ना मन्ने घर पाड़ना, पाटत गेरनी, भाई भाइयां में दरार गेरनी, लोग लुगाई लड़वाने, किसे का नाश करना, मन्ने टिब्बा ठाणा किसे का, कति ढूंढ उजाड़ने। बस तेरी गेल्या रह रह के सारी विद्या आगी। ओहो, देख पर राजी हो रही सै। अच्छा, इब देख, चाय पी के, अरे मैं भी जाऊंगा, तू जरा रोटी टुका का भी कर ले जा। ठीक सै, अर वा छोरी भी आओगी तो मैं फोन करवाऊंगी। कोई बात नहीं, जा। करां तैयारी, मैं न्यू कहूं सूं न्याल हो जावांगे जमा, इसा तगड़ा घर मिल जाएगा तो। दुनिया का दिन कहेगी, ले भाई, छोरा ब्याह है ना, और तब बनवारी ने ब्याह है, ऐसी जगह रिश्ता लिया है। के थी वा? छोड़। क्यों उसका नाम ले है, क्यों जिक्र करे? जो माणस जा लिया, उसका क्या जिक्र करना है? छोड़ ने, ना जिक्र करया करते इसी इसी आंखां। दो टूका ले यार। हाँ बेबे, तन्ने तो बेरा होगा ना, माँ बाबू ने तू क्यां खातर बुलाई है? बेरा तो मन्ने सारी ये बात का है। फिर नू बता, प्रिया भाभी गैल माँ बाबू ने अर भाई ने के करया, अर फिर भी तू उनके साथ हो रही है? मैं तो साथ हो रही सूं, अर मेरे तै कह दी सो कह दी तन्ने, घरां जाके कुछ भी ना कह दी उनतै, तेरी चोंच नै आड़े लगाम दे ले। पूरा रास्ता हो गया, सिर में दर्द कर दिया ज्ञान बांट बांट के। तो नू बता, भाई का दोबारा ब्याह करना जरूरी है के? हैं? सारी ये चीज जरूरी होवे जिंदगी में। तन्ने कोनी बेरा इन बातां का, तो तू ना पड़े इन बातां में। बाना, मेरे तो समझ में ना आ रही, मैं के करूं? अरे तेरी समझ में ना आ रही तो चुपचाप चाल पड़। अरे एक बात और सुन ले, उरा बोल लिया सो बोल लिया, भीतर ओड़ा ज्ञान बांटा ना, तेरा हिसाब लगा लिए। मन्ने कोनी पसंद कोई मेरे सामने इतना बोले। बेबे, ये तू तो समझ जा, तू भी तो कहीं की बेटी सै, तू भी तो कहीं की बहू सै। अरे ठीक सै ज्ञानी ज्ञानचंद, चाल पड़ इब। आ गई बेटा? आ गई माँ। ए माँ। हाँ। यो के भेज दिया मेरे ती लाण खातर? इसतै अच्छा तो ना मैं पैदल आ जांदी। इतना ज्ञान देवे, इतना ज्ञान देवे, जितना ज्ञान वो देवे ना, इसने किसी डेरे में छोड़ आओ और किमे ना किमे ले तो आओगा ज्ञान दे के। खून पी लिया। किसी बात कर रही है बेबे तू? मैं कोई गलत बात करी है? ना, तन्ने तो सारी ठीक करी सै। अर हम ही कहां सां ना मैं गलत लागै सै। तू तो बहुत एक पुड़िया काढै सै अर एक धरै सै। हो ले भीतर नै। और एड़ा मुंह के दांत गिणन नै। और के बोल्या सै? ए माँ, नू बोला कि तै के किसी की बेटी कोनी, तम गलत करण लाग रहे थे प्रिया गेला, अर तमने इब भी उसका गेला गलत करा सै। सारे रस्ते मेरे कान खा गया बोल बोल के। इसका मारया कोनी गया थोबड़ी के ऊपर, जोड़े इसकी चोंच बंद हो जाए। ए कह दी माँ, मन्ने तो मेरे ती कह दी सो कह दी, भीतर जाके ना बोल जाइए। ठीक सै, जा कर ले काम, मैं बारी सरक आऊं। ठीक है माँ। माँ, अरे तेरे पेठे मिठाई भी सारी खा गया मैं तो। बड़ा शौक हो रहा था तन्ने मीठा खाने का। मेरी खातर लेके आई थी मैं, मन्ने भावै था सुबेर का। ठीक सै। तन्ने के बेरा के भावै है? छोड़ ना, तू भी के बात लेके बैठ गया माँ। तू नू बता, इसकी बहू किसी की है देखण में? सुथरी होगी, जब भी देख के आई है माँ। अच्छा। और तेरा भाई के भुंडा है? फिर तो सामान भी पूरा ही लेकर आओगी। सामान का ही तो रोला था। रुपया रुपया की खोल करी के ना करी? वो तो माँ अर बाबू ने बेरा। माँ, कै रुपया में बात हुई है, कितने देंगे अगले नगद? किसकी माँ? मैं सुथरी कोन थी? माँ। धन्ने कोन लेके आई थी? हाँ। सुथरी तो मैं घणी ही थी। ए माँ, क्यों मजाक करे? छोड़ ने सुरेश ने। किसी किसी बात मजाक करे माँ। माँ, पाट जाएगी। माँ, छोड़ दे, इसकी टी शर्ट पाट जाओगी। तू के बोल रहा? तू भी तो शामिल थी ना। माँ, कैसे हो? फिर माँ कैसे है? लुगाई ने कोई माँ कह्या करे के? और तू के सोचे? मैं मर गई? मैं मरी कोनी हूँ, मैं आड़े ही हूँ। बेबे, बाबू ने बुला। चल, तेरा ब्याह करूंगी मैं। धन आली बहू चाहिए ना माँ, छोड़ दे। गड्डी चाहिए तन्ने। क्या हो गया भागवान? हाथ मत लगावे। क्या हो गया फिर? अरे के कहे भगवान? तेरे बेटे की बहू दिखदी कोनी तन्नै? के हो गया रे थारी माँ के? माँ? बेरा ना माँ, बाबू। के हो गया? बोली बोली बात करण लाग रही है। माँ, तू क्या करण लाग रही? के करे माँ? तो माँ ने माँ नहीं कहूँगा और क्या कहूँगा? के कह रहे हो? जश्न मना रहे हो? बहू किसी है, धन कितना लेके आओगी? मेरे बाप ने धन कोन दिया था? थल्ले बैठ के आराम ने गढ़ रखी थी। आज, आज के कर? छोड़ दे। के कर? मैं इनको बेगवान कोनी। के करी है? रुक जा। बाबू। दे, छोड़ दे। मर जाओ, छोड़। छोड़ दे, छोड़ दे। मारूंगी ना। छोड़ ना, मारूंगी। छोड़ दे, बाबू, छुटा ले। खड़ा हो, छोड़ दे, छोड़ मेरा। बैठ, बैठ, पकड़, पकड़, मार, पकड़। चले जाओ। भाभी। हाँ राज। भाभी। हाँ। नू बता, मन्नै तेरे साथ के के होया था? देवर, के बताऊं? भाभी। भाभी। पानी, पानी लाना पड़ेगा। सोनिया थी, वा कित गई? सुरेश था उरे। माँ। के सै? खागा माँ ने? अर क्यों बैठ्या मेरे धोरे? तन्ने कोई काम कोनी? माँ, तेरे कुछ भी याद कोनी? क्यों, के हो रहा था मेरे? कुछ ना, वो आपने थोड़ा चक्कर सा आ गया था। फिर से तेरे भाव में मर जाऊं, क्यों बैठ्या तू मेरे धोरे? आप नीचे, हैं? आप नीचे जाओ, आराम कर लो। क्यों? कोनी करूं, उरे रहूंगी। तू कौन काढणी है मेरे घर में तै? तू आराम कराओगा मन्ने? माँ, किसी बात कर रही है? अर किसने घर तै काढ दी तू? मैं तो कहूँ था, तू नीचे बैठ के आराम कर ले जा। तो किसी बात करण रहा, के हो रहा है मेरा आराम ने? ठीक सूं मैं। आपने चक्कर आ गया था। मैं थप्पड़ मार दूंगी खींच के, तू मेरे तै फालतू बातें ना करया कर, तू मन्ने देखे भी अच्छा कोन लगदा। माँ, मारणा पीटणा, मन्ने तो उन चीजां की आदत सी पड़ रही है। तो मेरे तो मन्ने जान तै मार दो। अच्छा, कर दूं फिर तेरा काम। फिर तू किसी माँ अपनी औलाद ने मार देगी तो? चल ने, बेकार, कड़ा मुंह लग गया मेरे। वो बता मन्ने कित गया सुरेश अर वो? नीचे गए वे तो। ठीक सै, नीचे गए। देख्या माँ, भगवान के घर देर सै, अंधेर कोनी। थारे कर्मां का फल तो थमने मिलेगा, पर नू ना बेरा कद मिलेगा। यो ढंग देख्या तो जल्द मिलेगा। बाबू, ये था यो, जी तै मार दिया होंदा मैं तो जमा। भाई, तू तो बच गया। अरे, एक बात बताऊं, उस समय तो वा बहू बबका रही थी। बाबू, नू क्यों होया करे है? अरे, होया करे, धरती के ऊपर सारी चीज हो सै, अच्छी भी हो है, बुरी भी हो है, और इसके भीतर ही वो बहू आवन लाग ली सै। बाबू, मन्ने तो लागता कोन्या, और ये जंजाल था यो तो। न्यू कह्या करा, अधमौत मर जा ना जब कोई, और तो न्यू तंग करया करा, उसकी आत्मा ने शांति कोन्या मिल रही। तो बाबू, उस बहू के गेल लगे हमने, वो बहू गेल लगे। बाबू, बाबू, प्रिया। हाँ भगवान, आजा, बैठ जा, बैठ जा। और ठीक सै? हाँ, ठीक सै। तबीयत ठीक सै तेरी? मेरे के हो रहा था? तबीयत ठीक सै? माँ से तो ठीक सूं, मेरे के हो रहा था? ना, कुछ ना, कुछ ना, चक्कर से आ गए थे, तुम पड़ गई थी। हाँ बेटा। ठीक सै तू? अरे, अच्छी बात करो ना, ठीक सै तू? अरे, ठीक सूं मैं। के हो गया था? के महसूस हुआ है तन्ने? मन्ने तो किमे महसूस कोनी होंदा, बस एक बार नू चक्कर सा आ गया था, अंधेरा सा छा गया था मेरे आगे, तो किमे कोनी दिख्या मन्ने तो। हाँ, नू है, नू है, एकदम पड़ गई थी तू, फिर सारयां ने तेरे हाथ पाँव मसले हैं, फिर तू ठीक हुई है, देख। देख, किसी बात बता, ना तो के बेरा के हो जाए तेरे, ठीक सै ना इब तू? हाँ, न्यू ठीक सूं। हाँ भाई, ध्यान रखा करो थारी माँ का। माँ के किमे होवे ना होवे, आज मेरे और सुरेश का तो पक्का गंडा हो लिया था। तू बेरा ना के एकदम तै के भांडण लागी थी, के बोलण लागी थी, तो ना किसी बात करे सै, अर के बेहूदी बात इन बालकां आगे मैं बेहूदी बात क्यों करूंगा? मैं एक बात बता, और बालकां के आगे देख, देख, या घिट्टी देख लिया, लाल बना दी। ए, तने इसके कुर्ते पाड़ दिए होते, तने इसकी घिट्टी भींच ली, मुश्किल छटाई है। मेरे छोरे कै पांच आंगली ना लगाई, अर मैं घेटी भींच सकूं के? हो सकै ऐसा ऐसा काम? बाबू। या होई है या कार है? जाए ते हम बतावण लाग रहे तेरे ते, ना हम झूठ थोड़ी बोलां हां, किसी और का नाम ना लिया। देख क्यूकर डरे बैठे हैं बालक, आज तै पहले ना डरे तेरे ते ये। भाई, आज के बाद माँ तै पेटा मिठाई मत मांग लिए। इसा के था फिर, मन्ने बताओगे कोई? 1 किलो तो तू मिठाई खा ली। क्यों बातां नै घुमा, माँ नै साची बता दो। सच्ची तो के बताऊं भाई, इसा है, कोई बात ना, हो जाएगी ठीक स्याणी। तने है ना, मैं उड़ै दिखा कर ले आऊंगा, वो एक बाबा है, तो वो करया करे। हाँ। तो किमे होया भी होगा मेरे में? झाड़ी लाया करे वो। तुम बताओगे किमे? बता दे दी, कुछ ना होया तेरे, तू ठीक सै। बाबू बता दे ना माँ, के नाम है? के था बेटा, बता, तू बता दे। बता बेटी, तू बता दे। मन्नै तो नू लगा के परी आ गई थी तेरे अंदर। कड़ै सत्यानाशण का काला मुंह का नाम ले सै तू मेरे धोरै। मैं न्यूए देख के राजी कोनी थी सुने। और वह मेरा मैं। माँ ऐ सा, अपनी माँ ऐ सा। ठीक सै, ठीक सै। थारी माँ है, ठीक सै, तेरा कुछ ना हो रहा। उसका नाम ना ले, वो इतनी तेज हो। हाँ। कोई ना माँ, परी कोनी थी, नुए चक्कर आ गए थे। अरे बाबू, माँ का इलाज करा ए लियो। हाँ। इलाज तो कराना पड़ेगा। कोई बात ना। दिक्कत हो जाए। हाँ, वो तो दिखा दिया करे, हाँ, वो ठीक ठाक आदमी ने भी दिखा दिया करे, वो बाबा ऐसा है, मैं आज शाम में लेकर चल लूंगा तने। माँ का इलाज? इलाज तो थारा बंधेगा एक एक का। भाई रे, इसमें तो फेर आ ली। और तू कित जा सै कूड़े में? तू है तो सांपां की माँ। बाबू। डट जा, डट जा, भागवान, डट जा। भागवान कोनी सै, कोणा में लाग जा। हे दादा बसा दे, हे दादा बसा दे, हे दादा बसा दे, सब ठीक हो जाएगा। डट जा, डट जा भागवान। बाबू। डट जा। छोड़ दे बाबू। ए, सोनिया, पानी ला दे। वो गंगा जल करा। ए, गंगा जल लिया। ए, गंगा जल लिया। लिया, लिया गंगा जल। हम किमे कोनी करते। कोनी करते। डट जा। शांत हो जा। इलाज कराओगे? शांत हो जा। 1 मिनट में गड्ढा बांध दो। हाँ, शांत हो जा। मैं कोनी करवा दे। बस, बस। ओ भाई, भाई, मैं तो देखा करनी पड़ेगी। भागवान। क्यों रे, न्यू क्यां तै डरे हो तम? मैं के किमे कहूँ तमने? क्यां तै बेटा जाडा चढ़ रहा तेरा? कोई बोले भी गा? कोई बताओ भी गा मन्ने? के चाल के रहा? क्यां तै डर रहा बेटा न्यू? ना, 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 माँ, जाडा चढ़ रहा, जाडा। माँ। जा, वो कोट पहर ले, हांडी जा आधी बाजू की उसमें। बाबू बतला ले होगा तेरी गेल तो। सुरेश, चाल भीतर, ग्रह नक्षत्र सही कोनी चाल रहे। ए बेटी, मैं भी आऊं के? ना बाबू, बस। ठीक सै तू? ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं। चाय बना के ले आऊं? हाँ, बना ले। जा तो। आया बेटी, आया। तू इतना आराम से बैठ। की बढ़ रही है भीतर? कुछ ना, कुछ ना, आराम से बैठ। लोट जा, लोट जा। मैं लोट जाऊंगी, मेरा जी करेगा जिते। हाँ, ठीक सै, मैं चाय बना ल्याऊं। के हो रहा है इनके? वो उसतै आगै, वो उसतै आगै। बतावें भी कोनी। बतावें के कोनी अनिता? मेरे भी हाथ किमे के हो रहा सै? सारे फूटे पड़े सैं। बाबू, दिखा, मेरा तो हाथ उतर गया, दर्द बहुत हो है। अरे मैं न्यू कहूँ हूँ, मैं तो उसने न्यू बगा दिया ना ठा के, जणु तो मेरा किसे गुड़िया ने बगा दिया करे हैं। मैं न्यू कहूँ, उसमें एकदम इतना हंगा आया क्यूकर, मैं तो भींच के जाके लगा, मेरा तो खवा भाई साहब इतनी दर्द करे सै। मेरे के लगी है, बन रही है बाबू, तड़ै मारा बगा के ना। बेरा ना के हो रहा है इसका तो भाई, के बनी है या के ना। बाबू, भाई, मन्ने तो पहले शक था, इब पूरा यकीन हो गया कि थमने भाभी गैल गलत करया है। अरे डट जा, हम क्यों गलत करांगे? हमने क्या कर दिया ऐसा? तू भी वही बात करने लाग रहा है, तने शर्म आनी चाहिए, तने न्यू देखना चाहिए घर में किसी हालात चालण लाग रहे हैं, किसी कंडीशन चाल रही है। अरे हम मर मर के रोज जीवण लाग रहे हैं, तू भी वही बात करने लाग रहा है। तो यार सब कुछ थारी वजह तै तो होया है, थमने करया है, मेरे गैल ऐसा कुछ ना होया। हाँ, करया है हमने, मारी हो। और फालतू बोले है ना, जै या बात तने अपने फाल पाड़ दिया, थोबड़े में तै काढ दिया दोबारा, तन्ने भी जान तै मार देंगे। जान तै मार देंगे तन्ने। मार दो, मन्ने मार दो। इब तो एक जनी सधण लाग रही है, फिर मैं भी सध दूंगा थमने। अरे भाई, यो मैं के कह गया? अरे राज, बेटा। ना, मारो ना। ना बेटा, इसी कोई बात ना सै, इसी कोई बात ना है बेटा, तू बालक सै, बेटा सै मेरा, इसी कोई बात ना सै, हमने कुछ ना कही थी, पर या तई भी बेटा, तेरी माँ बीमार सै, दिखा के ल्याणी पड़ेगी। बीमार ना है, उसके लक्षण आगे आ रहे हैं। अरे माँ तो तेरी भी होगी रे बा। जिसा बोओगे ना, उसा काटोगे। अरे माँ ने न्यू ना कहा करते मेरा बेटा, देख तू तो स्याणा सै ना। तो मेरी भाभी ने के बिगाड़ा थारा? क्यों मारी वा? भाभी थमने मारी है, और उसका सबूत सै थारे भीतर बैठे डर। और थमने कोई भी तेज बोलता आज इंसान न्यू लगे है कि प्रिया बोल रही है। अरे बेटा, नाराज होगा। इसी कोई बात ना सै बेटा, इसी कोई बात ना सै। तू एक काम कर, तू चले जा और जा, तेरी माँ ने संभाल ले, जा रोटी टुक्का खा ले, जा, जा बेटा। मैं तो खा लूंगा रोटी। बड़ा स्याणा, जा, जा, बड़ा स्याणा, जा। बैठ जा ना, मेरे क्यों महाभड़न हो रहा है, बैठ जा। तो परे न हो। के करूं? न्यू लागे है बाकी विवाह ही थी, कित बड़ूं मैं? भाई, मन्ने लागे है, यो तो भाई काम हमने कर राखे है, तो देख करे का सिरा हुआ करे भाई। भाई, मन्ने तो डर लागे है, मैं आप डरूं हूँ मेरे यार। आड़े आ जाएगी किते न किते, के बेरा आड़े पावे। भाई, यार दिखा के ल्याणी पड़ेगी, दिखा के ल्याऊं। और तो मन्ने तो न्यू भी तो डर लागे है, कदे यार राह में मेरी घीटी बोच दे। ना बाबू, एक काम कर, स्याणे ने आड़े बुला ले, घर का इलाज बंधाणा पड़ेगा। भाई, मन्ने तो आप डर लागे, मैं तो काल भी मूत लेके आया होंदा। बाबू, मन्ने तो एकले ने बैठे डर भी लागे, तू मेरे तै दूर मत होवे। भाई, के बताऊं, चल आजा, सै एक बाबा वो जिसका मैं काल जिक्र कर रहा था ना, चलो बाबा के धोरे चलांगे, उसने सारी बात बतावांगे, देखां वो किमे समाधान कर देता है। रैली काढ रखी इसने। न्यू बतावां है, वो भूत प्रेतां का पक्का इलाज करया करे। चल एक बार उड़े चल। हाथ पकड़ ले मेरा। हाँ, चल, चल, चल। बेटी। फिर वे ब्याह खातर लत्ते कपड़े ले आए तम? हाँ बेटी, सारे कपड़े आ गए, चिंता ना करे। एक आधा कोई काम रह रहा होगा, हाँ। और तो उसने भी कर दूंगा मैं, चिंता ना करे तू, सारे काम ओके हो जाएंगे। सुथरे सुथरे लत्ते लाइए बाबू मेरे। और माँ, मेरी छोरी भी आओगी, सब तै बढ़िया लत्ते होने चाहिए उसके। आए बेटी, आए, तेरी छोरी म्हारी किमे कोनी लगती है, हैं? आखिर म्हारी दोती सै, म्हारी दोती खातर एक तै बढ़ एक फ्रॉक, सूट, जो कहेगी, जिसी चीज कहेगी, मेरी बेटी खातर वही चीज ल्याऊंगा। ठीक सै ना? ए भाई, ब्याह हो लेने दे अपने, फेर न फराम। हो लिए थारे पचोले? भगवान। बाबू। ए बेटी, क्यों जिक्र कर रही थी? वो फेर जिक्र मेरा तो किमे ल्याओगे, मेरी भी तो सौतन आओगी इस घर में। भगवान, किसी बात करने लाग रही है तू, हैं? तू है जो कम ये बार बार भगवान करया करे, तेरा बेटा की बहू सूं। और गंजे, के बोल रहा सै? कपड़ा लत्ता, मेरी भी तो सौतन आओगी, मेरा के लेके आए सो? जो तू कहेगी ना, वो सारा सामान आ जाएगा, चिंता ना करे। यो काम है ना, सुख तो हो लेण दे एक बे। बाबू, माँ के इलाज का के होया? वो सुरेश का ब्याह नेड़े आने लग रहा है। बेटी, देख के आया हूँ मैं, लेके जाऊंगा इसने आज। तेरी माँ का इलाज तो बांध रखा है। और तू के बोल रहा है? के कर रही है? के कर रही है? छोड़, ये गिट्टी बिच्चा कर रही है। छोड़ दे इसने। छोड़ दे, छोड़ दे, हाथ जोड़ूं सूं, छोड़ दे। तेरी भी तो छोड़ दे। शर्म नहीं आती बुड्ढे? हाथ गेरण लाग रहा। अरे बेटा, देखे, देखे तेरी माँ ने रे, देखे तेरी माँ ने, देखे, देखे राजे, अरे के, देखे बेटा। इसकी माँ कोनी, इसकी तो भाभी सूं। मैं घर ना जाऊं, जब ब्याह होगा ना, जब आ जाऊंगी। और ब्याह तो के, जब माँ का इलाज हो जाए ना, जब बुला ले। ए, सुरेश, छोड़ दे बेटी। मैं बाद में ले जाऊंगी। ए, सुरेश, बाहर भाई तो लेके जा। ले जा। जा, जा तू लेके दे के उसने बाजरे। खाच दे उरे तै। मैं तो जाऊं सूं। हाँ। भाई समझा रे तेरी माँ ने। बार बार समझा रे तेरी माँ ने। बुड्ढे, गांठ तन्ने भी निकाली थी। अर देवर, न्यू बता दे, तू जा कित रह्या था? भाभी, मैं तो नौकरी का बहाना दुआ के, अर सुरेश बोल्या, "तू गुड़गांव जा।" मन्ने तो यार दोस्त तसल्ली करी, उससे पहले तो उन्होंने रो मत रे भाभी, रो मत रे। जो कर रही है ना, बिल्कुल सही कर रही है। अणने यो ही फल मिलना चाहिए। न्यू बता दे देवर, मैं सुथरी कोन थी? मैं के काम कोन करया करती इनका? मैं सारा काम करया करती। मैं एक धन्ने कोनी लेके आई। इनने फिर भी मैं गला मोस के मारी सारा ने। सारे गला भोंस के मारे थे। रो मत ना भाभी, जितनी तू दुखी है ना, उस तै बाध दुखी सूं मैं। अर उन जालिमां ने तो तेरा मेरा रिश्ता का भी कलंक लगा दिया था। मन्ने तो तू सदा माँ समझी। देवर, मन्ने भी अपने बालकां समान समझा था। मन्ने न्यू नी बेरा था ये न्यू दुश्मन मन्ने मार देंगे। मैं लत्तां के गेल घोट के मार दी इनने। अरे भी ये दूसरा ब्याह करण चाल पड़े, इनने मैं खत्म कर दी। तो ये उसमें के, ये धन के लालची, ये पापी है, ये पापी। इन पापियां का कोनी भरा। भाभी, जो तेरे तै बने, तू वो कर, मैं तेरे साथ सूं। अन गुनहगारां ने या सजा मिलनी चाहिए। भाभी, भाभी। के करूं?